नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हूँ चंपा, आप मन के दोस्त, आप मन के होस्ट। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो छालीवुड छत्तीसगढ़। तो आज के हमर पहुना अवैया हे अउ लगभग आ भी गए हे। तो पहुना कोन हे, आवा चलथन संगवारी हो, देखथन छालीवुड छत्तीसगढ़ में। तो आप मन ला देखाथन आज के हमर पहुना। चलिए। आओ संगवारी हो। आज के हमर पहुना, आज के हमर पहुना हे। कोन हे, कोन हे? ओ my God, आज के हमर पहुना हे संगवारी हो, उपासना वैष्णव दीदी जी और हमर सलीम अंसारी चाचा, साथ में हमर संगीता निषाद जी, साथ ही साथ में हमर काकी। हाय मोर सलीम, हाय मोर अंसारी, हाय मोर हीरो, बड़ा सुंदर दिखत हस मोर हीरो, मैं तोर हीरोइन। हाय मोर अंसारी, मैं तोर रामकली। ते मोर रामकली नहीं हो तो। मोर अनारकली, एती भाई। ते मोर अनारकली, मैं तोर सलीम। हूँ तो तोर गली। अउ ये तो जोधा बाई। अच्छा। समझे? हाँ, ओला बीच में मत ला। नहीं, ये यही नहीं तो कोई, मैं ये नहीं रहती तो मैं कहाँ पैदा होता? नहीं, ओला बीच में कट मत ला, कबाब में हड्डी मत कर वो। ये दो झन में कोनो ला अउ पटा लेता हूँ। नहीं, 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 ते मोर अच्छा सलीम। ऐसे? काबर? ते हा काका, मैं काकी, हाँ। भाड़ में जाए बाकी। ए, ए, चुम्मू दे दे वो। ए, ले भाई। हाय, हाय रे। बड़ सुग्घर अकन हमर उपासना दीदी घलो आय, हाय ओ ठकना दीदी, बड़ दिन में मुलाकात होइस तोर सनिया, ये ले दाई फूल धर। आई, मुलाकात करतेस त मुलाकात होतिस, तेहा मार जब ले हन त भाई के सलीम, सलीम, मैं अनारकली के मार चिपके परत हस दाई। सहेली, ते मोर बचपन के सहेली हस या, ते कहाँ कहाँ खुसर जस, आवत नहीं मिले बर या। संगीता ल पूछ ले रे। अरे, हाँ, ये बेटी घलो बैठे। कहाँ रे या? ओकर मन के चक्कर में ते मोला भुला गे हवय। ए बेटी, अच्छा तोर शूटिंग कहाँ चलत बेटी? मोर शूटिंग हे इही कबीर नगर में चलत हवे। त ये हेमलाल चतुर्वेदी हे, घलो इहाँ शूटिंग में बुलाए हे का या? त इहे बुलाए तभे त आवे। का काकी, ते का करत हस यहाँ? यहाँ ते लाइन मारे बर आए हस कि मेहमान मन के स्वागत करे बर आए हस? कस रे निपोरी, कदे में लाइन मारत, ये मोर सलीमे हरे, जे मोर बचपन के संगवारी हे, एला मैं कैसे भुला जाहूँ? ये हे मोर नानचन अंधियारी कुरे में खेला नहीं कर दोनों। हाँ, चुकी फोन हे, ये मोर सहेली हरे, अउ ये मोर बेटी हे, कदे में लाइन मारत हूँ, ये मोर बचपन से लाइन ही मारे वो। ठीक है, एतिया। एतिया। ए काबर गुस्सावत हस ओ? ते तो ओती ओती लाइन मारत हस वो। नहीं, मैं तोहू लाइन मारत हूँ, ते जानत नहीं हा। नाराज होत हस जोड़ी। हमन ए मेर का कार्यक्रम बर आए हवन, अउ ये मन जोड़ी जोड़ी के चालू हो गे एकर मन के तो। अरे भाई, तुमन एक दूसर ला लाइन मारत रहू कि मोला बताहू कोनो कि हमन इहाँ का कार्यक्रम बर आए हन तेन ला? भैया, चतुर्वेदी जी अउ धृत लहरी जी एक ठिक चैनल खोले हे। का चैनल हे? कॉमेडी चैनल हे। अच्छा। समझे? जेमा एक बढ़िया कार्यक्रम प्रस्तुत होही, जो पूरा छत्तीसगढ़ ला मनोरंजन करही। अच्छा, ये बात और जेमा हमर उपासना अउ संगीता निषाद जी और अनुपमा सोनी जी अउ ते, हम सब मन कलाकारी करबो, अभिनय करबो अउ ओला आगे बढ़ाबो। अच्छा। समझे कि नहीं? फिर बोला थोकिन लाइन मारन दो ना। ए सलीम, हाँ। त एकर चैनल ह ठाए ठाए चलही वो। ए, एकदम भका भक झका झक झका झक। ए दे, दादा, मोर फोन आ गे, मोर शूटिंग हे। मैं हा आप मन से फिर मुलाकात होही दादा, मोर जाना बहुत जरूरी हे। अउ दीदी के साथ में महू जावत हवो, मोरो शूटिंग लगे हे दीदी के संगे संग। त आप मन से जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, याद रखू, छत्तीसगढ़, छालीवुड छत्तीसगढ़ का। हाँ, छालीवुड छत्तीसगढ़। छालीवुड छत्तीसगढ़ चैनल ला लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू, अउ हाँ, घंटी ला दबाए बर झन भूलू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त दीदी, मैं जब भुलाबे मत, त कहा अउ बिल्कुल आबे इहाँ। त कहा तो छोड़बे मत भाई, हमर हेमलाल चतुर्वेदी ला। त कहा तो हूँ, हाँ। मोर फोन आवत हे, अभी मैं जावत हूँ, जल्दी में हूँ, लहुट के तुरते आवत हूँ। तुरते आ बहिनी, जा जल्दी आ, कनो शूटिंग कर, जा जल्दी आ। हाँ, ठीक है, तब जय जोहार, जय छत्तीसगढ़।